दंगल में जान लेवे के नियम के बनौले बा? हम बनोले बानी। हम पूरा रामपुर हमरे कायदा कानून से चलेला। ते के हवे रे? कौना देश के हवे रे? रामपुर के नया दरोगा लोहा सिंह नाम है हमार। और आज के बाद रामपुर में एक भी गैर कानूनी काम ना होके दे। बंद कराई खूनी दंगल। तोहरा यहाँ आवे से पहले कितना दरोगा ड्यूटी छोड़ के भाग गए लोहा सिंह, समझ ले। एजा आवे से पहले रामपुर के इतिहास पढ़ के आवे के चाहत रहे तो के। इतिहास बाद में पढ़ल जाई, फिलहाल हम वहीं के बात करतानी। ये दंगल के परमिशन पेपर कहाँ बा? कैसन परमिशन रे दरोगा? हाँ, ये हमारा बाबूजी के दरबार है, कौन सरकारी महकमा ना जहाँ परमिशन लगे। जब पुलिस के डंडा जगह पे घुसी नु सब समझ में आ जाई। ए दरोगा, ये वर्दी पहनला से केहू शेर ना हो जाला। शरीर में तेल मलाला से केहू पहलवान ना बन जाला। इतना गर्मी बा तोहरा वर्दी के, तो आज हो ना दंगल में दूध के दूध और पानी के पानी हो जाई। अब वहीं समझ में आ जाई। रे दरोगा, आजो आजो, अरे आओ ना।